बोलगी। बोलगी। हाँ। अरे बोलूंगी, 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 न्यू ही बोलूंगी। मैं तो न्यू ही बोलूंगी, तेरी छाती पे बोलूंगी। मेरे बाप ने पूरे 10 लाख रुपए दिए, 10 लाख, और नू कह रहे, "बेटी, तुझे किसी से भी डरने की जरूरत नहीं है।" कते ठोक के जवाब दिए। सारी राजी हो रही है, सारी तेरे बड़की है। हाँ, हाँ। अरे 10 लाख तो हमने देखे भी कोन्या। हाँ। कितने हो 10 लाख? तेरी माँ खागी, तेरी माँ। 6 लाख की गाड़ी खरीदी, वो कौन सी थी? स्विफ्ट। हाँ, स्विफ्ट थी। और 2 लाख के तेरी माँ ने अपने लिए गहने बनवाए। हाँ। और 1 लाख का घर का सामान खरीदा। हाँ। मतलब सारे पैसे खत्म कर दिए और आज भी ताने मारे, ताने। और आज भी मेरे पीहर ते पता नहीं के की चीज मंगवाती रहे। तेरे पीहर ते ना आवे कुछ भी। सब कुछ आता है। कुछ भी नहीं। आज तक आता है। दे, हमने टेंट लगवा रखा है। अरे, ये भी मेरे पीहर का है। दे, कैमरा वाला बुला रखा है। यो भी मेरे पीहर का है। ये बाजे वाला बुला रखा है। यो भी मेरे पीहर का है। ये बढ़िया बिछाई करवा रखी है। ये भी मेरे पीहर की है। ये छोरा मेरा। ये भी मेरे पीहर का है। अरे नहीं, ये तो यहीं का है। अरे, अब तो 12 पे रह करेंगे हम। हे बोलगी, क्यों बोलगी? हाँ। तर्रारे में। तो सुन मेरी बात। हाँ। मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। बोलगी। बोलूंगी। ए, बोलगी। दो महाराज जी। गुरुजी की शर्म कर रहा हूँ। मैं भी गुरु माता की शर्म कर रही हूँ। अरे देख, कल पीटी मन्ने, तू बता रहा हूँ। तू भूल गया बाथरूम में कैसे छिप रहा था अभी? बोलगी, क्यों बोलगी तरारे में? रहूंगी बलम अब न्यारे में, रहूंगी बलम अब न्यारे में। एक बात सुन ले। क्या? न्यारा होते क्या होगा? क्या हो रहा? भाई, बात अच्छी कहूं तो आप ताली बजा के बताना, मैं समझ जाऊंगा। जो मेरा भाई ताली बजावेगा, वो मुझे न्यारा नहीं, बंटवारा नहीं होने दे। और जौन सी ताली बजावेगी, वह चाहे बंटवारा होना चाहिए। इसकी बात में मत ना आइयो। कहते अपने हक के लिए लड़ना चाहिए, मैं भी अपने हक के लिए लड़ रही हूँ। एक बात बता। हाँ। न्यारी होके के सुख पावे, न्यारी न्यारी डोलेगी। अच्छा। सासू द्योर जिठानी किसते देवर कह के बोलेगी। ये अगड़ पड़ोसी ताने मारे, कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे, कालजे ने छोलेगी। अगड़ पड़ोसी ताने मारे, कालजे ने छोलेगी। तू ही एक, अरे तू ही एक कमावे कुनबा, ठाली पड़कर सोवे से, 20-30 बालकां का सर पे बोझा ढोवे से, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे। रे अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे है, अपनी कष्ट कमाई ने तू पानी की ज्यूं खोवे है। मतलब जो मैं पैसे कमा के लाता हूँ, हाँ। अपने भाइयों की फीस जमा कराता हूँ, अपने भाइयों को मैं पढ़ा रहा हूँ, लिखा रहा हूँ, हाँ। इनके ऊपर खर्चा कर रहा हूँ, तो पैसा पानी की तरह बहा रहा हूँ। कति पानी में। ऐसा नहीं भागवान। अच्छा। काल ने पढ़ लिख के हाँ। कोई आईएएस अफसर बनेगा, कोई आईपीएस बनेगा, कोई आईआरएस बनेगा। अच्छा। और कोई किते लागेगा और कोई ठेकेदार बनेगा और मौज आ जाएगी म्हारी। ए, मौज आ जाएगी, ये कुछ ना बेचेंगे, ये अचार बेचेगा, ये अचार ही तेरा भाई है, नहीं बेचता रहेगा। आईपीएस बनाएगा इसने। हाँ। हाँ। मेरी मान जा, मेरी मान जा, मेरी मान जा बात इशारे पे। रहूंगी बलम अब न्यारे में, मैं तो रहूंगी बलम अब न्यारे में। अच्छा। हाँ। मैं कर दूंगी तेरा परिवार पूरा भरा भरा, तू न्यारा तो हो। है ना? माँ और बाप, भाई, भाभी। हाँ। देख मेरी छोटी छोटी बहन है। ये छोटी छोटी? हाँ। ये तेरी बहनें हैं? सारी मेरी बहन है। एक बार पूछ के बताइए। भाई, मेरी बहन हो तो हाथ खड़ा करके बताओ, अपने भाई अमित चौधरी की बहन कौन? वो देख, तेरी माँ भी ठा री हाथ। ठा ले, ठा ले, ठा ले तू भी हाथ। हाँ, तो ये हारण कोन्या दे मन्ने। हाँ, और ये? है। ये मेरे भाई है। ये तेरे भाई है? मगर छम्मा का भाई हो तो हाथ मत ठाणा, और मेरा भाई हो तो हाथ खड़ा करके बताओ तुम भी। सारे भाई है। ओहो, एक बात बता। हाँ। इस मेरी सास ऊतनी भूतनी को और कुछ काम था के बस यू ही काम था? अरे वैसे कोना, चचेरे, फुफेरे, ममेरे, ये भाई सैं। ओहो, हाँ। चाचा फूफा के हो रहे इकट्ठे। मामा फूफा इकट्ठे हो रहे, सारे आ रहे आज। अच्छा। माँ और बाप, भाई, भाभी, छोटी छोटी बहन है, इतना गहरा मेल गोरी तन्ने नहीं जाण है, हाथां ऊपर राखां तन्ने करी ना पिछाण है। हाथां ऊपर राखां तन्ने करी ना पिछाण है, हाथां ऊपर राखां तन्ने करी ना पिछाण है। जितने दाम, अरे जितने दाम लुटावे उन पे इतने प्यारे हो जाएंगे, लालच के बस में लेगी दिन दुश्मन सारे हो जाएंगे। म्हारे बालक स्याणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक स्याणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे बालक स्याणे होते कूद के न्यारे हो जाएंगे। म्हारे हो जागी, क्या हो जागी? म्हारे हो जागी, म्हारे हो जागी कमी गुजारे में, मैं तो रहूंगी बलम ये बंजारे में, मैं तो रहूंगी बलम ये बंजारे में। बोलगी, ए बोलगी, बोलगी क्यों बोलगी तरारे में? मैं तो रहूंगी बलम ये बंजारे में, मैं तो रहूंगी बलम ये बंजारे में। तू कितनी नाच ले मेरे आगे, अच्छा। कितनी माछी माछी हांड, पर मैं न्यारा कोन्या हूँ। अच्छा। हाँ। मतलब नहीं मानेगा मेरी बात? बिल्कुल नहीं मानूंगा। क्यों? क्यों? क्योंकि अब तू न्यारा करवाने के लिए हाँ। खुद मन्ने नाच नाच के मन्ने लुभा रही है। ओ, लुभा रही अरे हूँ। एक बार न्यारा हुआ, हाँ। तेरा नाचना बंद, फिर मैं ही नाचूंगा, फिर मन्ने नचावेगी तू। साफ दिख रही, गुरुजी ने सारा सिखा राख्या, मैं बता रहा हूँ, न्यारा नहीं होऊंगा। कोई बात ना, तेरा बापू भी तो नाचे तेरी माँ के इशारों पे। ना। अच्छा। मेरी माँ तो खूब सेवा करे, पाँ दाबे है। पाँ? एक चिलम भरे है। तेरा बापू तो तेरी माँ के सलवार भी प्रेस कर दे। फिर क्या दिक्कत होगी? क्या दिक्कत होगी? बुढ़ापे में मैं भी कर दिया करूंगा। अच्छा, बता। मतलब मानेगा नहीं मेरी बात? देख मेरी बात सुन। हाँ। ये सारे गवाही देंगे जब तो तू मान जाएगी। मैं बात ठीक कहूँ तो आप बताना, ताली बजा के बताना, है ना? सरदारो, बता दोगा? न्यारा होते गोरी मेरे घर की घणी तबाही हो। अच्छा। ये छोटे छोटे भाई कवारे, अरे कोन्या ब्याह सगाई हो। अरे ताली बजाने वाले तो तीसरी लाइन है। छोटे छोटे भाई कवारे, कोन्या ब्याह सगाई हो। हाँ। और जो आते ही घर में, जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। जो आते घर में न्यारी हो जा, कोन्या असल लुगाई हो। बंद करो गुरुजी। मतलब जो आते घर में न्यारी हो जाती, वो लुगाई नहीं होती? वो तो लोग होवे है, लोग। अच्छा। लुगाई कोना हो। ऐसा कुछ नहीं है। और? देखो, अब मैं कत्ती साची बात कहूंगी, अपने हक की बात कहूंगी, थारे हक की बात कहूंगी। अगर बात अच्छी लगे तो ताली बजाइयो। एक बार कैमरा घुमा दे, मैं देख तो लूंगा कौन सी ने बजाई है ताली, तेरी बात का समर्थन फिर के करेगा तू, देख लेगा तो? के करेगा तू, के करेगा तू, नू बता, के करेगा तू? मैं? हाँ। ओए करूंगा जो रामफल ने करया। अच्छा। हाँ। सुन मेरी बात। हाँ। हे रे साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। टूम ठेगड़ी घड़वा दे, मेरे सर में दो दो चोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। न्यू कह री साजे में ना बने झोपड़ी, न्यारी होती कोठी हो। अच्छा। तेरी माँ के घर के सामने चार मंजिल की कोठी ठुकवाऊंगी। देख मेरी बात सुन। हाँ। अब आ कुणबा में रहे? कोई तेरी तरफ को अगर गंदी नजर तै देख दे, हाँ। तो मेरे भाई उसकी दही तोड़ देंगे। सही है ना? न्यारे हो गए। अच्छा। मैं तो जाऊंगा ड्यूटी करण। हाँ। ये बालक जांगे स्कूल। तू एकली रहेगी वो कोठी में। कोठी में। अरे कोठी में किमे गड़बड़ होगी तो? क्या होगी? रे घणे मलंग हांडे है। ना, ना, ऐसी कोई बात नहीं होगी। अरे न्यू बोली टूम ठेकरी गड़वाऊं। मेरे सर में दो दो चोटी हो। ए, बिल्ली की ढाल। तू घर में म्हारे काढ ले, कौन मना करे है? नहीं, सुन। और फिर के बोली? कहाँ नहाऊंगी, सुन। मैं तो नहाऊंगी। सुन। हाँ। संगमरमर के बाथरूम में तरह तरह की टोटी हो। टोटी हो, और टोटी के ऊपर भी कुछ लगा होगा। मैं तन्ने जोहड़ में नवा दूंगा, भैंस की तरह धाऊं ना, कोई दिक्कत वाली बात नहीं। मैं भैंस हूँ कोई? हाँ, तो भैंस ही हो जाएगी दो औरों के। सुन। हाँ। टोटी के ऊपर के लगा होगा? के? मैं तो नहाऊंगी, बेटा। मैं तो नहाऊंगी। हेलो। हाँ। समझ गया, बाथरूम में नहावेगी? हाँ। कुंडी बंद कर ले, मेरा बाप देखे है। मैं तो नहाऊंगी, हाँ। मैं तो नहाऊंगी बैठ के फुआरे में। मैं तो रहूंगी बलमिया पिंजारे में, मैं तो रहूंगी बलमिया पिंजारे में। ओ, बोलगी, ए, बोलगी, बोलगी, क्यों बोलगी धरारे में? मैं तो रहूंगी बलमिया पिंजारे में, मैं तो रहूंगी बलमिया पिंजारे में। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। हो कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। ऐसो मारूंगी, बलम तोहे ऐसो मारूंगी। रे कहूँ दिन उठ गयो मेरो हाथ, बलम तोहे ऐसो मारूंगी। तेरी सारी पीपड़ी बजाना छुटवा दूंगी। भाई, इनका भी कोई भरोसा कोन्या। अभी कुछ दिन पहले करवा चौथ ने न्यू बोली, "सोना का हार बनवा दे, तू तो भगवान है मेरा।" देख, आज ये हाथ ठावे, बस तेरा भी राम ही भला करे। ये तो समय समय की बात होती है बच्चा। अरे, ईब तो तेरा हाथ उठ गया तो मेरी माँ छुटा भी लेगी। हाँ। अरे, एकला कोठी में फिर तो ठुकूंगा मैं रोज। इसका मैं मतलब ईब कोन्या हूँ भाई, ना। ओ, डर गया तू तो। डर गया। डरपोक निकला तू। बिल्कुल हो गया। चल भाई, मैं कोन्या हूँ। ब्रह्मपाल कहे, हाँ। ब्रह्मपाल कहे, इन बीरों को और कोई चीज सुहाती ना, अपना बालक अपना बालम तीजी चीज भाती ना, घर कुणबा में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबा में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबा में आग लगाइए आंसू एक बहाती ना। घर कुणबे में, अरे घर कुणबे में रहेगा तू न्यूए झगड़े झोवेगा, कुछ दिन पाछे देख ली तू अपनी इज्जत खोवेगा। मैं तो पीहर, मैं जा रही हूँ अपने पीहर। चलो री, देख मेरी बेबे आ रही है मन्ने लेने, मैं जा रही हूँ पीहर। तू जा अपने बेटे के धोरे चल, मैं तो जा रही हूँ अपनी बेबे के और घर। कुछ ना, तू तेरी बेबे का घर बिगाड़ देगी, और तो कुछ ना, तू तो जिसी है। मैं तो पीहर जा रही हूँ, तू मोड़ पर हेलो। एक बार कवा दे जो वा छोड़ के चली जा अपने धणी ने। मन्ने लेके चालोगी जीजी? तन्ने तो ले जागी, सुने। मन्ने लेके चालोगी? चलांगा। देख सारी तैयार बैठी है। ए जीजी, फिर मन्ने भी ले चाल। तेरी माँ ते पूछूं। पूछूं? ए, माँ, तू मेरी गेल चालेगी? ओ, चल, तो तू चली जा यहाँ ते। हेलो, फिर लगे हाथ मेरे बाप ने भी ले जा। ना, इस चुसे हुए आम को तू ही रख। ना, ना, ऐसा कोई नहीं, ओरिजिनल है। बाप के चेहरे पे मुस्कान आई है। रुक जा। ना, ना, ना। रुक जा। ना, ना, ना। अरे भेज दो, क्यों घर ने बिगाड़ो हो? या तो न्यारा हो। रुक जाओ जाने वाली, रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का। मैं तो राही तेरी मंजिल का। नजरों में तेरी मैं बुरा सही, पर आदमी बुरा नहीं।